चा तो दे चा जंगवाने बस कर कल खावाटी इजी लोड करायो तई भरी तो दे चा इश्क करने ने सोला तो दे चा घणा इजी लोड कल खावाटी चई बीठिया इजी लोड कराने का अंगूठो बकवास बंद कराने हल हालत तो दसो मानन जी इश्क करने ने सोला एड़ो सबक सेखारिया न जो कहे बि औरत खे ॾिसंदा न त उन जो वात में निकरंदो न बीहे त अब्दी आई भेण हां करे छा थी दिमाग खराब छो थई छा अचण साणी अद्दी आई अम्मा मुड़ा की वापस तो वने तोखे ना या मुखे नहीं मां बि चवां पे त मुखे तू कीअं चवंदी है चङो भले वे हां मुझी सुल्फी का वधिक सोनी मिठड़ी मनड़ी माशूकड़ी जट तोखे या बि खबर ना है तू मवाली के केडी प्यारी आई मुझी दिल थी चवे त चर्स शरीफ जे टिके वांगुर ये खीचे में रखे छजे सजी उम्र न कढाए ऐ जेकॾहिं मां मरी बि पवां न त बि कमीस न लाहिया भली पातल हुजे साईं मां सजी रात तुंहिंजे करे निंड नथी कयां ॾिसी न तो मुंहिंजूं अखियूं ई सुजी वयूं आहिनि अला ॿुध ये जेके तुंहिंजा ख्याल आहिनि सिर्फ़ मुंहिंजे लाइ न जा ॿियो बि को लानती आहे बुआ मुंहिंजी दिल में तूं आई तूं जे मां ॿिए खे ॾिसां न त मां ॿुॾी मरां मरु न जॾहिं तूं मरी पई त पोइ मवाली काॾे वेंदो ॿुधा हाणे हलण जी कर मुंहिंजा माइट न अची वञनि अॻई पाण बि मशहूर थी विया रात जो अची जा रात जो ॻाल्हि कम वारी कई अथई मज़ो वरी रात जो आहे पर मतलब त मां पट ते वेहां ख़ैर माना त मां वरी पट ते वेहां न पट त न मां तुंहिंजे लाइ पलंग थी घुरायां पलंग अरे चरी तोखे कहिड़ी ख़बर मुंहिंजो त पलंग बि तूं ही त मुंहिंजी कुर्सी बि तूं ही त मुंहिंजी खट बि तूं ही बिना वाॾण जे मुंहिंजी दिलि थी चवे त ईअं हथ हथनि में ॾेई अखियूं अखियुनि में विझी हिक ॿिए खे ॾिसंदा रहूं पिचूं निकिरी अचनि ख़बर न पए वाह अकेला जाता दीदी वते बोला अज गाना तो नहीं मन मलाक तो थी वजे चांदो आई छा ॾींहं ॾिठे जो टकर तो हणी टकर मां को वची ना जा पंज से एडो करंट बिजली आवा बिजली सॼो पासो ई साणो करे छॾे तुंहिंजो बूथ वरी ॾिस ॼण मेन स्विच सड़ी हुआ ॿुध यो कच्चा ते था कहे दई अंधो ई छा ॾिसी न तो ये साड़ी आ साड़ी आ त पोइ पाई छो नथी ओ मुआ ये पाइण वारी साड़ी ना आहे ही तो उहा साड़ी आ जंहिंमें लस्सी वठबी आ खीर वठबो आ ऐं हिन में मां पिनंदी बि आहियां अच्छा पिनंदी मतलब तू गदो कमाई थी छो तू मूंसां गॾु पिनंदे छा ना फिलहाल मूड ना है एदी गाल थी त गोली दो माए चङो रस्तो छॾ त मां वञा वधी कॾहिं मिलंदी आहे टाइम टेबल दे टाइम अला पाण घड़ी वठ बाक़ी टेबल वञी होटल ता चुराए अच असां वॾा खुदी मारू मां नेरा दी खुद कनो नेरा दी हिन उम्र में कॾहिं कुत्ती मारी थई रे जेको अचे तो मूंखे समझी थो वञे मुंहिंजी सिकिल खूनी जे नाहे छा अॼु खुदो कमु थो कयां पंहिंजो खून पंहिंजे घरां सुध थो कयां वञी बाबे खे थो मारियां गद थो ॾियांसि बसि न यार बीमार रहंदो आहे पोइ ही थो कयां बाबे जे मुंहां ते बाबे जो सैंपल ॻोल्हे उन्ही खे थो मारियां हिनखे ख़बर न पए त असां वॾा खूदी मारूं